अर हरियाणा दिवस मना रे, दिल्ली में मना रे, गावणिया यूपी के ल्या रे, ये के जाणै भाई हरियाणा की संस्कृति परंपरा नै? सही बात है, म्हारे बुढ़ले जाणैं। हाँ, मखा हरियाणा तो म्हारा भाई यो था, धोती कुर्ता खंडवा यो तो म्हारा पहरान था। हाँ। अर म्हारी बोली सारी स्टेटां में भाई न्यारी है। कित्ते चल्या जा उड़ै पिछाणा का यो हरियाणे का है। हरियाणे का आ गया। अर भाई बार त्योहार, मजदूर किसान कमाऊ, भाण बेटी, रहणा सहणा, घी दूध का खाणा, हमारा नौजवान, हरियाणे का तो कल्चर एक बहुत ही अलग किस्म का। अर ले मैं बताऊंगा म्हारा हरियाणा के है। आण दो, शुरू करो। मखा भाई धोती कुर्ता और खंडवा थारे दूध दही के खाणे का, सब राज्यां में अलग दीख जा यो माणस हरियाणे का। 6-6 फुट के लंबे तगड़े हरियाणे के नौजवान, सीमा ऊपर पहरा देते दुश्मन के जा लिकड़ प्राण। दिन और रात मेहनत करता हरियाणे का मजदूर किसान, ज्वार बाजरा गेहूं चणा बोवे सरसों ईख अर धान। अन्न पैदा कर गोदाम ठोक दे जनता के लिए खाणे का, भाई सब राज्यां में अलग दीख जा यो माणस हरियाणे का। न्यू बोला हरियाणे में बैल गऊ कई कई राखें झोटी, हरियाणे की बहू और छोरी थी लंबी सुथरी मोटी। तके टूम ठेकरी दामण पहरे थी, राखे थी चुंडा चोटी, अर खेत कमावैं पहुंचावे थी हाळी की जवारा रोटी। तके रै राह जावे और राह आवे, काम नहीं गिरकाणे का, सब राज्यां में अलग दीख जा यो माणस हरियाणे का। न्यू बोले हरियाणे में जब ब्याह शादी हो जब न्यारे गीत, हमारे बार त्योहार आवैं जब न्यारे गीत, अड़ै बड़ी न्यारी न्यारी रंगत सै। न्यू बोले ब्याह ठीचा और बार त्योहार नै गीत लुगाई गावे, जब आवे था सामण का महीना भाई झूले और झुलावे, राखी बंधन और दशहरा सारे कातक नहावे, अर फागण के में होळी खेलने किसी नाच नाच रंग लावे, अर देखे धुलैंडी नै लठ्यावे, चाहे थाणेदार हो थाणे का, सब राज्यां में अलग दीख जा भाई यो माणस हरियाणे का। हरियाणे में तो भाई चौधरी भी हो गए, जिन्होंने दान करे दानी भी हो गए, त्याग करे त्यागी भी हो गए, और हरियाणे के अंदर तो मखा बड़े बड़े बेरा ना के के हो गए, मर्द भी हो गए। न्यू बोला रणधीर बादली हरियाणे का, जिसने चौधर खूब घमाई, वो छाजू राम भी हरियाणे का था जो सेठ कहवा गया भाई, अर फूल जाट भी हरियाणे का था जो हत्थां में गऊ छुटाई, और छोटू राम भी हरियाणे का था जो किसान जणा दिया भाई। अर देवीलाल नै तो मखा देश जाणता, यो ताऊ था हरियाणे का, सब राज्यां में अलग दीख जा यो माणस हरियाणे का। और हरियाणे के अंदर तो कवि भी एक से एक हो गए, जैसे कि पंडित लक्ष्मीचंद, जाट मेहर सिंह और पता नहीं कितने कवि हो गए। और एक बै मेहर सिंह लख्मी तै घाट ना था। अच्छा। बाध था किमे न किमे। क्यों? दो बै तो बाध हमने देख्या, एक बै तो जड़ै गोली चालै हो तो उड़ै रागनी बणावै अर कानां सारे कै गोली जा। अच्छा। लख्मी बणाया था तखत पै। बाध था उड़ै। बिल्कुल। उड़ै बणी बणाई नै भूलै जो गोली आवै जब। गोली आवै जब, सही बात है। अर एक बार देख्या लख्मी हरिश्चंद्र का सांग कर रह्या अर उसनै रागनी ठाई, दया करी हर नै दोनों पै दर्शन पावण की, अर कद का देखूं बाट घाट पै माणस आवण की। मेहर सिंह सांग देखै था, उठ कै न्यू बोल्या, दादा डट जा, सांग नै आडा मत करै, लोगां नै बहका मत, सूधा करै। बोल्या, छोरे आड़ै आ जा मेरे तखत धोरै। बुला लिया। हाँ, के कह था? अक सूधा कर सांग नै, सूधा की बोले? अक तन्नै न्यू तो कह दी, दया करी हर नै दोनों पै, वे कुण थे? अक राजा हरिश्चंद्र और मदनावत। फिर न्यू क्यों कही, कद का देखूं बाट घाट पै माणस आवण की? और के कहूँ, न्यू कही होती, कद का देखूं बाट घाट पै मदनावत आवण की। अच्छा। दुख तो वो आगै रो अपणे। सही बात है। बोला, छोरे के में ज्ञान लग गया? अक ना दादा, ज्ञान तो तेरे ही में बत्ती है, ना कोई बात सुणा। न्यू बोला, दादा तू सुणा, तेरी बात का जवाब दूंगा। न्यू बोला, तेरा गुरु कौन सै? कोई गुरु नहीं, माँ बाप नै जन्म दे दिया। न्यू बोला, बिना गुरु का मेरी बात का जवाब? अक हाँ। तो लख्मी नै वो सांग छोड़ कै दूसरी बात ठाई, अक ले दे भाई जवाब। न्यू बोला, मात पिता हो जन्म देण के, नहीं कर्म के साथी, सतगुर ज्ञान विचार बिना कोई बणता नहीं है माती। न्यू बोला, कार पशु और चतुर आदमी मोटा ना रहणे का, अर जो मालिक नै बधा दिया वो छोटा ना रहणे का, अर जिस घर में पतिव्रता उड़ै टोटा ना रहणे का, अर जो सतगुर नै परख दिया वो खोटा ना रहणे का। मेहर सिंह न्यू बोला, दादा इब भी ओळा बोल गया, डट जा रे। अच्छा। अक ओळा? अक हाँ, ए कलीम जवाब दूंगा, देश सांग देखण आ रह्या, न्यू कहेंगे, यो कड़ै फंस गया इनके। न्यू बोला, तन्नै न्यू कही, कार पशु और चतुर आदमी मोटा ना रहणे का। हाँ। अक वो शिवजी का नंदी बैल कार और चतुर था, फिर भी मोटा क्यों था? तन्नै न्यू कही सै अक जो मालिक नै बधा दिया, वो छोटा ना रहणे का। हाँ। अक राजा बलि के घरां खुद विष्णु आया था, बौणा रूप बणा कै तीन कदम धरती मांगी थी उन्होंने। वो मालिक का बधाया था, उस दिन छोटा क्यों था? अर तन्नै न्यू कही ना, जिस घर में पतिव्रता उड़ै टोटा ना रहणे का। हाँ। अक सुदामा के दादा पतिव्रता थी, फिर भी टोटा क्यों था? अर तन्नै न्यू कही सै कि जो सतगुर ने परख दिया, वो खोटा ना रहने का। हाँ, अक दुर्योधन असली सतगुर का चेला था, इतना खोटा क्यों था जो किहे की ना मानी, महाभारत करवा गया। दादा इब भी ओळा बोले है, तो कान पकड़ लिए, न्यू बोले मेरे सांग मारने, जाट का काम सांग करणा कोन्या। मगर वे कवि भी हो गए हरियाणे में। बोला, धन धन हो सारे भाई हरियाणा दिवस मनावणिया, ओ लक्ष्मी चंद भी हरियाणे का वेद शास्त्र गावणिया, जाट मेहर सिंह भी हरियाणे का जो तुरत रागनी बणावणिया, कितने कवि और सांगी हो गए नए नए सांग सुणावणिया। बाजे धनपत और हरदेवा मांगेराम सोसाणे का, सब राज्यां म्ह अलग दीख जा यो माणस हरियाणे का। मका कोई कोई माणस जाण्या करे धर्म कर्म की राही, तो सत्यनारायण भी हरियाणे का जिन्हें सुमरी देवी माई, कई साल तक करया जमींदारा, इब लग्या करण कविताई। इसे धार्मिक भजन बणे चाहे सुणो भाण और भाई। मका हळ जोड़्या और करी लामणी, इब यो ज्ञान होया कुछ गाणे का, सब राज्यां म्ह अलग दीख जा यो माणस हरियाणे का। तो ये तोड़ पाड़ दिया दादा, कति तोड़ पाड़ दिया, कसूते लिखो हो। दादा छोटू राम आळी अर देवीलाल आळी और बताओ थे के मैं। वो भी सुनाणी पड़ेगी। अच्छा। हाँ। न्यू बोला छोटू राम ले जन्म दोबारा।